पुराणे समय री बात है, एक तोतो और मैना। अरे। अब तोता मैना जणा मैना बोले। अरे। के पुण्य कांई चीज वे। वाह। और दूसरे नंबर बोले। अरे। के दान कांई चीज वे। चीज वे, अरे, अरे। और तीसरे नंबर बोले आशीष कांई चीज वे। वाह। अब उण टेम रे मांई वो मैनो बोले। अरे। देन बोलियो कि दान तो दान ही है। अरे। और पुण्य पुण्य है। पुण्य तो पुण्य है। और जको आशीर्वाद है वो एक आशीर्वाद है। आशीर्वाद बहुत ही बढ़िया है। अब बा वातावरण करी जणा मैना बोले। अरे। तो के मने उत्तर दे। वाह। पुण्य क्यों बड़ो वे और दान कांई देणो आपणे फायदो मिले। फायदो मिले। अब उण टेम रे मांई वो तोतो बोले। अरे। के पिछले जलम रे मांई पुराणे समय री बात है। अरे। और एक राजा रो कंवर हो। वाह। अब राजा रो कंवर बीं राजधानी रे मांई रेवे। अरे। और बींगो नाम हो करम। करम। वाह। और एक गांव के मांई रहतो, बींगो नाम हो धर्म। धर्म। वो धर्म रो सिस्टम कांई बण्योड़ो। अरे। के गांव रे बारले पाड़े और एक प्याऊ लगोड़ी। वाह। पाणी की प्याऊ और कोई भी आवे। अरे। बेने वो पाणी पावे है। अब जेठाराम जी वो पाणी पावे। अरे। और इण हिसाब रो वो पुण्य है। करे। अब यूं करता करता 2 दिन, 4 दिन, 10 दिन, महीनो, 2 महीना, जेड़ा आदमी कर्म करे, जेड़ा फल मिले। फल मिले। अब गांव बस्ती रे मांई बींगो नाव चालण ढूक गयो। गांव बस्ती रा बोले के भाई जको धर्म है, अरे। नाव ही धर्म, धर्म। और काम ही धर्म रा हीज करे है। अब एक दिन वो वातावरण हुणी कुण, वो करम। करम, अरे। धर्म री शोभा चले। वाह। धर्म नाव रो गांव में वो मनुष्य। अरे। और बींगी बड़ी भारी शोभा हाले है। अब वो करम मन में विचार करियो। अरे। कि भाई आपां यूं करां। हाँ, कहीं न कहीं आपां ही करां। आपां भी नाव कमावां। कमावां, अरे। आदमी जलमे वो एक दिन जावे। जावे। और नाव कमान जावे तो बीने लोग याद करे है। जाणो तो बच्चो जलमे उण दिन ही आवे नाव। आवे। अब वो करम के करियो, जार घरे पिता आगे बात करी। करी, अरे। और बींगे पिता दरबार। वाह। दरबार तो बेंगे मतलब राष्ट्र में सब पोरो बेंगो लागे। हवे। और बे आपरो राज करे, अण दवाई वांरी फिरे। अण दवाई बेंगी फिरे। वाह। अब वो करम जको पुत्र भी राजा साहब रो लाडको बेटो। अरे। और पिताजी दरबार आगे जार बात करे है। देन बोलियो, पिताजी, और मेरे वास्ते बढ़िया अच्छी 10 नई मटकी बनवार मंगाओ। मंगाओ, अरे। पिता हंसिया, बेटा, एक मटकी वे, अरे। दो मटकी वे तो पीवण ने घणी। घणी वे। और आयो गयो मेहमान जे ठंडो पिए तो कीं दिक्कत कोई नी। 10 मटकी। ने के करी? यार के करी बेटा? अरे। अब कंवर साहब देन लियो, नहीं पिताजी, आपने मंगावणी पड़ी। और मैं म्हारे और समझूं एक प्याऊ बनानी चाहूँ। अरे। और मैं खुद ही पाणी पाऊँ। पाऊँ। तो राजा लोग वे भी भगवान समान वे। हवे। बांरी बुद्धि भी मोटी वे। मोटी वे। मोटी बुद्धि मोटी वे। अच्छो बेटो कोई काम करे, अरे। तो वो मायत राजी। हवे। खूब राजी वे। कि भाई बहुत बढ़िया शब्द कह्यो है मोंगी। और आपणो बेटो न हकरो पंथ करे, वाह। इणूं बत्तो भळ कांई चाहिए। ये सही है, अरे। अब दरबार 10 मटकी मंगाई। अरे। अब ठंडी कोरी मटकियां लाई और घर आगे मेल दीवी। कंवर साहब हाजरिया ने कह्यो, भाई यूं करे, ये 10 मटकी है। अरे। और ले जान बठूं करीबन 2 किलोमीटर गांव जैसे आगे, अरे। 2 किलोमीटर गांव पाछो, पाछो। चारूं तरफ रे बिचे ले जार एक प्याऊ बनवाई। दे, मां मेल दो मटकियां भर। ए भाई 10 मटकी बिचे मांई मेल दो। अरे। और वो पोरो म्हारो है, सुबह हूं लेन शाम ताई रो। वाह। कोई भी आवे, बीने मैं हाथूं म्हारे पाणी पाऊं। ओ ठंडो जल। अरे। और आत्मा है, वो ही परमात्मा है। परमात्मा है। अब वी टेम रे में गांव बस्ती रा लोग एक गांव दूजे गांव जावे। अरे। तो हरदम तो कोई हाथे पाणी राखी जको। राखी जको। रस्ता में तिरस लागे। तिरस लागे। हरता फिरता। अब वा तिरस लागे और बिच रे में दिखी वा प्यऊ। वाह। जको अपणे हिणिया ऊं बण्योड़ी प्यऊ बढ़िया फूटरी। अरे। और वो राजा साहब रो कंवर जल्लो लोठो लियोड़ो। हथाली माथे कोई भी जाति रो आवे। जका ने सबने पावे। वो एक सिर्फ नर और नारी न्यूत कोई आ जावे, वाह। बेने वो भगवान माने। वाह। अच्छी बारी सेवा करे। वाह। बेने पाणी पावे, पाणी पान पछे बठूं बीर करे। यूं करता करता कई दिन बीता। अरे। तो भगवान रे घर रा जमदूत। अरे। अब उण टेम रे में मेरे आगे जम बेने कियो, जाओ भई फलाणा मतलब जगह जा और फलाणी आत्मा ने अठे बैकुंठ में लाओ। लेन आओ। लेन आओ। अरे। तो दिन पूरा हुया, एक दिन तो जाणो। हवे। जाणो पड़े। जाणो पड़े। अब राजा, साधु, संत, ऋषि, मुनि एक दिन जाणा जाणा। सबने जाणो पड़े। खोळियो पलटाणो पड़े। खोळियो पलटाणो। 84 जिया जूनी भुगते। अरे। जण एक मनुष्य मिले। मिले। मनुष्य एक एड़ो जीव है। अरे। वो चावे ज्यूं वो कर सके। कर सके। अब वे भगवान रे घर रा जम जीव प्राणी ने लेवने आवे। आवे, अरे। अब एक दिन ऊपरूं आकाश हूं उडारी करे नीचे आवे। वाह। और अड़ने वा कांकड़ रे पीछे प्यऊ, और प्यऊ में वो भाई बच्चो कंवर साहब बैठो। वाह। आए गेन पाणी पावे है। ए जम विचार करियो रे हालां। आपे। आपे ही हालां बिने दर्शन करां। वाह। अर ओ एक धर्म री पाळ बांधी है। अरे। पुन री जड़ हरी वे। हरी है। देखां तो खरी, बे तो आपे ही पाणी पीलां। जम किना पाणी पिए पण मैं भी। देख। जय हो। अब वे भगवान रे घर रा दूत आया। बे आपरो रूप चेंज करियो। वाह। मगर 25 बर रा जवान बण परा। अरे। और चारों ही बड़ जार ऊभा रह गया है। कंवर साहब जल्लो लोठो लियोड़ा। एर देन लियो हुकम, साहब पाणी आप पियो। पियो। पाणी आरोगो। अरे। अब वो ठंडो जल पिए तो काळजो ठाडो होवे। मीठो पाणी। अरे। पाणी पीता पाण बे दूत मन में विचार करियो रे, बट जीव सोरो होगो। वाह। जिणने जीव ने ले जाणो, बिण जीव ने उठान बे ले गया। अबे जमदूत ले गया, जिणे हिसाब हूं समय आवे, समय अंदर आधार माथे वो चक्कर चाले। हवे। समय रा पहिया चलता है और समय रा एक पहिया चलता है। चलता है। दिन के मांई समय रो चक्कर चले। चले। और जिण वगत आवे, उण वगत उण इंसान ने उड़ान ले जावे। जावे है, अरे, अरे। मुट्ठी भींचिया आयो जगत में, हाथ पसारिया जाय। जाय। कहे कबीर सुणो भाई साधां, काल सभी ने खाय। खाए, वाह। बड़ो कसाई काल, दया नी आवे दुष्टी ने। अरे। वो बूढ़ो गिणे नी बाल, चटके चुगले चाकरिया। चाकरिया, अरे, अरे। ज्यूं वगत आवे, ज्यूं बिण जीव ने उठान ले जावे। अरे। अब भगवान रे घर रा दूत बे रोजीना आवे, अरे। और रोजीना ही पाणी पीवण बी कंवर कने आवे है। अर बिने कियो रे, थू धर्म रो भाई है और थू मारो मित्री है। अरे। और मारू थारे प्रेम लाग गयो। अब वो कंवर अच्छी तरह सेवा करे, जमदूत अच्छी तरह बिनू मोह प्रेम घाल दियो। घाल दियो। प्रेमन बाड़ी निपजे न प्रेमन हाट बिकाय। जाय। जे प्रेमा हाटां बिके तो सिर साटे ले जाय। ले जाय, अरे। प्रेम अंते में वे। अंते में वे। प्रेम ऐड़ी चीज वे, जको हजारों कोस अपन ने वो खांचन ले जा। ले जी। अंते में प्रेम वे। माड़ी जैसे बजावा भाई राम जी। अब उण टेम रे मांई जेठराम जी यूं करता करता कई दिन बळ बीत गया है। तो लड़को तो आपरी रोजीना री आ भक्ति हूं बत्ती कर लो। चलावे, वाह। ओ बैसाख रो महीनो। अरे। चैत, बैसाख, जेठ। हवे। और आषाढ़। हवे। आषाढ़ में पछे बरसात हुया पछे ठंडो मौसम हो जा। हाँ जी। पण चैत, बैसाख और जेठ 2.5 महीना तो इतो गर्मी पड़े। अंत घणी। आधे चैत हूं ले और जेठ, आधो जेठ न आषाढ़। वाह। अब गर्मी रा मौसम न बी मौसम में कोई जलो पाणी पावे, प्याऊ लगावे, अरे। तो बिने भगवान फल देवे है। ओ कंवर तो अच्छी तरह सेवा ही सेवा करे। अरे। अब जमडोला ज्यूं भगवान ने घरो पानो मिले। अरे। और ज्यूं वो पानो बे दूत लेवे, दूतां ने कहता पण बी जीव ने ले जीव ने ले जावे। और एक दिन रो समाजोग एड़ो हुयो। अरे। बिंगे जको कंवर बो सेवा करे। वाह। बिंगो ही पतड़ो आगे आय गियो। अब वे जठे पतड़ा काढ़े और बे पतड़ा आला धणी बोले। अरे। के भाई दूतां जाओ। और फलाणो वो कर्म है। और बी कर्म ने जीव ने अठे उठान लाओ। लाओ, अरे। 10 दिन पहले सूचित करिया। वाह। और चारां रे मुंडा उतर गया। बे कियो रे बेला जिणसे बांधिए, धुरलंग उतरे पार। पार। भीड़ पड़िया बिरछे नहीं, मैं साहिब रा संसियाल। संसियाल, अरे, अरे। आपां तो बीनूं दोस्ती करी। हवे, अच्छो प्रेम करियो। हाँ, अरे। अब आपां बीने कीकर तो खत्म करां। और की बी जीव ने कीकर लावां। अरे। पण वे चारूं ही दूत बोले, ज्यांरी खावां बाजरी और ज्यांरी हाजां हाजरी। भाई आपां और भगवान री कचेड़ी में रेवां। हवे। आपां ने जेड़ो पद है वो पद तो आपां ने पार करणो पड़ी। ए चारूं दूत देन बोलियो कि आपां पहले इने सूचित कर दां। अरे। अब एक कंवर रे कने गया। अरे। कंवर साहब अच्छी तरह पाणी पायो। अरे। तो चारूं ही बे पाणी पीन रोवे। अरे। आंख्यां में आंसू पड़े। वाह, आज यूं क्यों बे? कर्म कंवर बोले के बोलो भाई। अरे। थे मेरे सच्चा मित्र हो। हाँ। बोलो आप में कांई तकलीफ है? के तकलीफ आई? जो थे अठे रो। आंख्यां में आंसू काढ़ो। बा, मने बताओ। ए चारूं मन में विचार करे, क्या कहवां, कुण सांभळे रे? मन अपने की बात। मन अपने री बात। बात। गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिसताए। पिसताए। अरे, अरे। ए पिसतावा करे के कंवर साहब, कोई बात कह्यां हारो लागे कोई नहीं। तो के नहीं, वे जको बात तो माने बताई दो। ए जमदूत बोले के भाई घणा ही आपां मिंतरी हां। हवे। पण मैं हां भगवान रा रक्षक। रक्षक। और म्हारो एक एड़ो पद है। अरे। वो पद माने पालन करणो ही पड़े है। तो अब नंबर मैं दूजा रा लेता लेता 10वें दिन आपरो नंबर है। वाह। और 10वें दिन मैं थाने अठूं उठान लेन जाऊं। लेन जाऊं। अरे, बिण वास्ते मनो रोज आवे। जणा रोज आवे कि भाई आपां अच्छा तो मित्री। हाँ। अच्छा भेळा रिया। हवे। थे मारो काळजो ठंडो करियो। करो। और अब ई जीव ने मैं कीकर ले जा। मैं ई बात रे वास्ते चिंता लागी। चिंता लागी मारे 10 दिन पहली। और कंवर बड़ो खुशी हुई। अरे। कंवर साहब देन बोलियो तो आ तो बड़ी खुशी री बात है। बहुत बढ़िया बात है तो। ले जावणिया थे। हवे। तो मारे में कोई तकलीफ पड़े कोई नहीं। कंवर कियो कोई बात कोनी। और भगवान ने जो आप जेठाराम जी बे मिंत्रीपणो राख्यो जणा बे भी कंवर साहब कने आया। अरे। कंवर साहब ने आन कियो रे कंवर साहब, बड़ी चिंता री बात है। वाह। क्योंकि मैं मतलब जने हाजरी करां, नौकरी करां। हवे। बी हाजरी हाजनी पड़े। पड़े। और आपने अठूं 10वें दिन माने अठूं बैकुंठ में ले जावणा है, बिनो होच है माने। वो माने मोटो होच है। हाँ, हमने प्रेमी। और आपरो अच्छो प्रेम, आप मतलब घणा माने पाणी पायो। अब वेड़ वेड़ को के सबूं छोटकियो बिने ज्यादा प्रेम। अरे। और जमारे में मतलब सबूं पहली बिने नंबर लगायो। वाह। तो कि भाई तू खुद बिने खत्म करेला। वाह। बिंगा कंवर रा प्राण लेवेला। हवे। और बिंगे बाद में जको दूजोड़ा हा, बे भी जीव आत्मा ने ले और सीधा बैकुंठ में जावेला। वाह। पछे जेड़ो कर्म वे बेड़ी बिने सजा देवेला। देवेला, अरे। अब वे चारों ही दूत मन में पछतावा करे, आंख्यां में आंसू पड़े। अरे हे। अर बठूं बे पाछा जिन जीव ने उठावणो, ले जावणो। वाह। बी जीव ने लेन बठूं बैकुंठ में जाता रिया। अब दिन तो जावता के टेम लागे? लागे कोनी। अरे वो छोटकियो जको दूत हो। वाह। जम वो आयो खने। अरे। अर कंवर कने पियो पाणी। वाह। पाणी पीन देन बोलियो, आप यूं करो। अरे। थाने मैं 2 घंटा पहली खत्म करूं। वाह। क्योंकि 2 घंटा हूं पहली मतलब आपने मैं सर बण। वाह। और मैं थाने काट देऊं। और बींगे बाद में थोड़ी घणी तकलीफ देऊं। वाह। और थाने मैं अठूं प्राण काढ़ प्राण ले जेऊं। कंवर सा कियो आपरी इच्छा वे ज्यों करो। ज्यों करो। अरे। जचे उण टेम माने खत्म कर दो। मरणो तो एक दिन है। है। वो तो पक्को है। कंवर रो काळजो 1.25 किला रो। वाह। अब यूं करता करता कई दिन हुया, अब वो टेम आई के दिन री 12 बजिया। वाह। और आज ही कंवर ने मतलब खत्म करी। करी। कंवर साहब घर के मांय काम करे। वाह। और अड़ने वो सर्प बणियो, कुण? वो दूत। दूत, अरे। जमदूत। जमदूत, अरे। वो बण परो सर्प। वाह। और वीं पेड़ी रे माथे बैठ गियो। कंवराणी ऊपर महल में। वाह। और कंवर साहब वो ऊपर महल में जावे। वाह। पेड़ी पेड़ी पग देवे और, वाह, अड़ने आगे वो सर्प देवता बैठो। बैठो, वाह। सर्प देवता ने बेटी बा डगडगी पहले चढ़े। वाह। ही कंपा चढ़े, डर लागे, के रे मित्र है और मित्र ने मैं कीकर खाऊं, वाह। ए आपसरी में दोनों बातां करे रे, बे बातां बा बीं घराली हुणे। कंवराणी हुण लियो, वाह। कंवराणी पतिव्रता, नेम पालन करे। अरे। बा मन में विचार करियो, वाह भगवान, वाह परमात्मा। अरे। आपां ने तो आज मुकलावो लाया ने हुया 10 दिन। दिन। अर कंवर साहब रे जको भगवान रे घरे बुलावो आ गया है, आणो आयो रो। कंवराणी मन रे मांय पछतावो करे। करे, अरे। पण मन में विचार ओ धारण करियो। करियो। कि जिनको राखे साइयां उनको मार सके ना कोई। कोई। और जिनको मारे साइयां उनको तार सके ना कोई। कोई। भगवान रे घरों बुलावो आ जावे तो दूजे तो टले करे कणी। टालियोड़ी मौत तो टले नहीं। टले नहीं, टाले तो वो ही टाले। आ मन में प्रण धारण करियो कि भाई अगर पति खत्म हो जाई, वाह। तो आपां लारे सती हुई। जी हाँ। परमात्मा माथे पूरी बेनती करे। करे, अरे। के परमात्मा, प्रथम में तो मेरे पति री जान बचावे। बचावे। और यूं करता ही जे पति री जान नी बचावे, तो मैं पति लारे आप रे हिसाब हूं मैं सती हुई। जे हूं। तो दोस्तों, हर जीव रो भगवान ही लागे। लागे। अजय तो करे वो लागे। अब उण टाइम रे मांय वो जेड़ो वातावरण वे वो तो दोस्तों लागे। लागे। अरे। अब आ वातावरण चाले और अड़ने बीं नगरी रे मांय। अरे। एक गरीब कोई रहवे घरबारी। वाह। अब वो गरीब रहवे रे, गरीब रे एक ही बेटी। वाह। बा बेटी कोई पड़ोस में परण्योड़ी। वाह। और बीने बेटी रे वो धणी हो, वो तो खत्म हो गई। कियो। बेटी भी पिता कने रहवे। वाह। माता पिता कने रहवे, खावण पीवण ने कुछ धान नी। अरे। इर बीं कने भोजन नी। वाह। भगवान कई कई ने परीक्षा लेवे। हवे। पण परीक्षा लेवे बीने कर्मां रो दंड मिले। मिले, अरे। भला करे तो बीने फोड़ो कदी नी पड़े। पड़े, वाह। पण वो बुरा करे जण बीने में फोड़ा पड़े। आदमी ने हमेशा वे तो भलो करणो, पण बुरो कदी नहीं करणो। अरे। अब बीने कर्मां री सजा। वाह। बा बेटी घरे बीने जापो होणो। वाह। और बीं बच्ची रे बच्चो हुई गयो। अब बच्चो तो हुगो। वाह। पण भूख मरे बा। हाँ। बच्चो होते ही भूख तो लागे। ज्यादा लागे। इतनी ज्यादा भूख लागी जेठाराम जी, जको बीने आंख्यां में आंसू पड़े। पड़े है, वाह। बा कियो माता कठूं वे तो मने रोटी ला। हाँ, पाव दलियो। भोजन ला, पाव दलियो जीमां, और या भूखा मरती रो मारो हा निकले। निकले, अरे। बाप ने पिता ने कह्यो के पिताजी कठूं भोजन लाओ। वाह। पिता के बेटा मैं कठूं लाऊं? कठूं लाऊं? रोजीना की मैं फिरूं गांव के मांय, रोजीना फिरूं और रोजीना मैं फिर फिर मतलब टाइम पास करूं। करूं। और अब मने हमको आऊं दुख कियो है। तो पिताजी आखिर तौर एक ही है। वाह। मैं भूखा मरती बच्चा ने खाई जाऊंला। वाह। और नहीं तर आप म्हारी दया देखो। देखो। और जठे कठी गांव में जाओ और कोई न कोई आप रे माथे दया देख ने आपने भोजन दे व्यवस्था करी है। व्यवस्था करी ने वो व्यवस्था रो भोजन म्हारे लाओ। जाओ तो खरी। तो भगवान परमात्मा सब जीव रे में जुड़ियोड़ो। हवे। कोई जीव ने मारणो हारे नी। नहीं। जीव ने घात करणी किणी हाथ में नहीं है। वो गरीब अठूं घरूं रवाने हुयो। वाह। रवाने हुयो तो जावे जठी लोग तो हंसे। हंसे। के बेटो रोजीना ही आवे। के बेटो रोजीना फिरे मांगे। तो हमेशा नितरा आदमी कोई रे घरे जावे। अरे। तो बीनो मान घटे। घटे। नितरो किणी घरे नहीं जाणो। नहीं। बाहर तुम्हार जाओ। सही है। तो बीनो मान सम्मान बढ़े। बढ़े। अब उण टाइम रे मांय वो सब घर घर फिरे। अरे। अड़ने वे कंवराणी रे, कंवर रे मारण री बातां हुणी। हुणी। अर अड़ने वे आन आवाज करियो। कियो। वो गरीब कियो भाई, कोई गरीब रो पेट पूर्ति करे, अरे। तो बीने भगवान फल देवे है। कंवराणी रे, कंवर साहब रे वास्ते बढ़िया थाल परोसियोड़ो। अरे। नी नी प्रकार रा भोजन बनायोड़ा। बनायोड़ा। आ कंवराणी ने दया आई जो कंवराणी बीने गरीब ने पकड़ा दियो। ओ थाळ ले। बळियो रो थाळ, थाळ रे में नी प्रकार रा आइटम। अजे ले जा तू। अब वो ले थाळ। अरे। और बड़ो खुशी हुयो। होयो। वाह भगवान। इतो खुशी हुगो कि कोई जाणे भगवान मिल गियो। अड़ने वो कन्या रोवे। वाह। इने मन में दया आई। अरे। ओ ले थाळ बी बेटी ने सुप्रत करियो कि ले बेटा, अब तू थारो भोजन कर ले। मैं शीरो और मैं भोजन गरमा गरम। हाँ, अनेक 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 प्रकार रा प्रकार रा भोजन बनावड़ा। अब जेड़ा चावल आतो शीरा भोजन लापी दूजी कड़े आइटम हा। हाँ, बे बाई ने दिया, बाई आइटम देखिया। वाह। बाई आइटम देखते ही बाई बड़ी खुशी हुई। हुई। बाई वे भोजन रा ज्यों कवा लेवे। वाह। ज्यों वो जीव होरो हो। होरो होवे। जीव होरो होवे। और बाई बीने मतलब आशीर्वाद दियो। दियो। कि पिताजी आपने वो भोजन कुण परुसियो? अरे। और वो थाळ कुण दियो? कि एक स्त्री। ए वाह। तो कि भाई जा बने जको थाळ में भोजन जिमावण आली, अरे। तुम्हारे भगवान अमर चूड़ो आशीष राखे। आशीष राखे। मतलब थारो चूड़ो है वो भगवान अमर राखे। अमर राखे, बा आशीष दे दी। अमर चूड़े आशीष बा देवी। वाह। और उणी टेम रे में भगवान हमेशा परमात्मा रे घरे कीड़ी री पग, जको पग हाले, भी सुनते हैं। भगवान बो ही हुणे। वाह। अब बिनो आशीर्वाद जको भगवान रे घरे पद्म सिंहासन डोले। डोले। इतो डोले जिनो पार नहीं। नहीं। भगवान कियो नारजी, ध्यान देवो, कोई भगत दुखी है। थाने जाणो पड़ी। नारजी देन बोलियो, ध्यान देवे, अंतर ध्यान लगावते नारजी बोले। अरे। के परमात्मा, कोई भगत दुखी नहीं है। हाँ। पण एक गरीब जको, गरीब रे घर में एक बच्ची है। अरे। बिंगो पति खत्म हो गो। वाह। और बिंगे घरे जापो हुयो है। अरे। छोटो नेनो बच्चो जन्मियो। हाँ। और बिने वास्ते पिता भोजन लायो। वाह। और बा भोजन जीमे और बी आगलो जको भोजन जिमावणिया ने आशीर्वाद दे दियो। और आशीर्वाद इतो दियो है बा लड़की ने कि भाई जा, तेरो अमर चूड़ो आशीष। आशीष है। अरे। अब अमर चूड़े आशीष री बा वचन तो दे दियो। हाँ। पण बिने पति ने हमें घंटे हूँ, आधा घंटा हूँ वो खत्म करी सर्प। सर्प। जण वो सिंहासन डोले। डोले। के भगवान बा सतवंती जको आशीष दिवी। हाँ। बी आशीष रो काई वे। वही। जणा भगवान ब्रह्मा विष्णु महेश देन बोलियो रे कुछ न कुछ करो। करो। रघुकुल रीत सदा चल आवे। अरे। प्राण जाय पण बचन नहीं जावे। नहीं जावे। अरे। हमेशा बा सतवंती है। अरे। और वचन दे दियो। अरे। तो वो वचन एड़ो नहीं जाणो। नहीं जाणो, अपन पालनो है। बिनो वचन पालन करनो। अरे। अब भगवान विष्णु देन बोलियो के नारजी, कोई प्रकार हूँ बिना प्राण बचाओ। अरे। बी लड़का रा। वाह। अभी लड़का रे प्राण ने वास्ते अड़ने तो वो जल पायो। वाह। सबरी आशीष लागी। लागी। अड़ने बा जको खुद री रानी। वाह। पतिव्रता नेम पालन करे। करे। कंवर साहब रे कंवरानी। अरे। बढ़िया, बढ़िया। अब भगवान बोले कि नारजी, अरे। कोई प्रकार हूँ भी राजा रे कंवर ने बचावणो है। बचावणो है। अरे। क्योंकि वो जीव भगत है। अरे। और जिनने राखे साइयां उनको मार सके ना कोई। कोई। बिन माथे भगवान ने पूरी कृपा होगी। अरे। और अब वे नारजी ने हुक्म दियो। अरे। और नारजी बठूं रवाने होया है, वाह। रवाने वे बिन पहली जको जल पायो। अरे। आंतरी आशीष लागोड़ी। हवे। अड़ने जको बा कंवर साहब रे कंवरानी। अरे। पतिव्रता नेम पालन करे। करे। हमेशा जो स्त्री है। अरे। बा हमेशा बिन वास्ते पति हूँ बढ़कर कोई चीज नहीं करे। क्यों, पति एक परमेश्वर है। परमेश्वर है। अगर पति री सेवा करे तो वो तो सीधी हेंदे बैकुंठ जावे। जावे। और भगवान ने भी पतिव्रता नारी री पुकार हुणनी पड़े। हुणनी पड़े। अब वा कंवरानी अच्छी तरह भगवान नूं अरदास करी, जण कंवरानी री अरदास भगवान हुणी। हुणी। और वो भोजन गरीब भी घर के में दियो और बा गरीब री बेटी आशीर्वाद दियो। दियो, वो भी आशीर्वाद हूँ जको वो सर्प काटणी चावे। अरे। कंवर साहब ने काटे तो जहर नी चढ़े। चढ़े। क्यों, बेड़ो एक भगवान बिन माथे एक एड़ो स्कीम कर दियो। कर दियो, अरे। जहर बिल्कुल नी चढ़े, एक बार, दो बार, तीन बार काट न आखिर में वो तंग हो गो। अरे। टेम टल गई। अरे। और जीव वो पाछो जमदूत पाछो जावे। अरे। बैकुंठ में जार भी जमराज के बात करी। अरे। कि भाई आ बात है, और मैं वठे गया और कंवर ने तीन बार खत्म करियो और तीन बार ही खत्म नी हुयो। अरे। जितो काटणो मेरे रीस मैं जितो काटियो। अरे। पण बिना प्राण नी निकलिया। अब उण टाइम रे में जम ने बड़ी भारी रीस आई। अरे। रीस आवता ही और भगवान ने बैकुंठ में जावे। अरे। के भगवान ओ आपरो जको आसन है आप दूजा ने दो। वाह। जीवां ने लावणा करणा और टेम टल जावे। अरे। तो पछे म्हारी कोई बात की है कोई नहीं। भगवान की और बात तो सही है। सही। जको लेख बेमाता लिखे बे लेख कदी नी टले। टले। पण कई स्तुति आड़ी जावे। अरे। प्रस्तुति बण जावे, जण बा टेम टालनी पड़े। पड़े। क्यों पड़े कि वो खुद वजन में भारी हुगो। अरे। अब वो हुगो जल पावे दुनिया ने। अरे। धार्मिक भक्ति में भगवान ना नाम लेवणियो। अरे। मिनखां रो भलो करणियो। करणियो। और बिंगे जको घरे स्त्री आई, बा कंवराणी पतिव्रता नेम पालन करण आली। नेम पालन करण आली। पति ने भोजन जिमावे, पछे बा भोजन करे। करे। पति केवे ज्यूं, जठे पति केवे उठे ऊभी रेवे। रेवे। और बिनो भी मतलब भगवान नूं अरदास। और पछे बा काई करियो कि जको पति ने भोजन जिमावती। अरे। और वो भोजन भी गरीब रे लड़की ने। थे लड़न हो गया, वो बीने दगाड़ दियो। बिने भोजन देणो, वो भोजन जीमियो और जीमते ही आशीर्वाद दियो, अमर चूड़ो आशीष करियो और बिने वजह मने अमर चूड़ो आशीष करनो ही पड़ियो। बिना अगर प्राण लेला तो वो गरीब री आत्मा, आत्मा है वो परमात्मा है। अरे। परमात्मा रो वासो ही बी आत्मा रे वही है रे। कठी बारे थोड़ी वे। नहीं। अब उण टेम रे में बिने समझाइश करी। अरे। समझान पाछो में दियो। जणे वो तोतो बोले। अरे। कि देख मैना, दान है। अरे। और पुण्य है। अरे। तो ए जको चीजां है, हवे। भोजन हूँ बढ़कर तो कोई दान नी। नहीं। वो दान करियो, मतलब भोजन हो पति रो। हाँ। अर बिने गरीब रे लड़की भोजन जीमियो। अरे। जीमते ही आशीर्वाद दियो। दियो। आशीर्वाद देता पाण बिनी जान बच गई। बाकी पति थोड़ी जीवतो रहतो। अरे। और पाणी, और वो पति पाणी पाई पाई दुनिया रे कनूं आशीर्वाद लियो। लियो। और वो आपरी जिंदगी जको आपरी जिंदगी अमर कर है। देवी। अब वो राजा रो कंवर जियो जिते भलो करियो। अरे। और बुरो कदी वो कियो नहीं। और बैठा राजपाट करिया और एड़ा विचार भलाई किया।